गुड मॉर्निंग सब झन ला, जय जोहार, जय सतनाम। ये देखा, आज मोर गार्डन के गुलाब कितना प्यारा खिले हे, एक साथ पूरा गुलदस्ता जैसे दिखत हे, बहुत अच्छा लगत हे। अउ का का हे मोर गार्डन में? ए हरे लिली, सफेद लिली, अउ एकर नाम नहीं जानव, भूल गे हंव मैं। अउ ए अभी खिलत नहीं हे, बारिश के मौसम में, गर्मी में खिलथे। छोटे छोटे ह गुड़हल, गुड़हल हे। आजकल तो कई प्रकार आथे गुड़हल के। और ये वाइट वाला, एकर ज़्यादा कुछ नहीं है, काबर के अभी बरसात में बहुत सारा घोंघी निकलथे हमन यहाँ, तो नहीं है, अभी सब खत्म हो गए हैं। और सब बहुत अच्छा लगत रहिस हे गर्मी दिन में, आजकल नहीं खिलत हे। अदे लिली बस मस्त है, काबर ये वाटर लिली है, रेन लिली। और ये देखा पान के पत्ता कहाँ जात हे ओदे, पान के पत्ता। और इधर भी है, अभी खिलत नहीं है, सब गर्मी वाला लगे है, डहलिया लगे है इधर। ये देखा, इधर भी दे एलोवेरा है मस्त। बहुत साल बाद होइस हे मोर करा एलोवेरा, या तो पहले मैं ना एला धूप में लगा देत रहें, धूप के वजह से ये बिल्कुल भी खराब हो जात रहिस हे। तो जब पता चलिस कि एला ज़्यादा धूप और पानी के, मतलब कि पानी के ज़्यादा ज़रूरत नहीं है एला, तो मैं यहाँ एकरा कम धूप आथे और पानी भी बहुत हफ्ता में, 10 दिन में ऐसे लेट लेट में मैं पानी डालथों, तो ओकर वजह से ह पहली बार मोर घर में होए हे। या तो मैं कई बार कोशिश कर रहे हूँ लगाए के, लेकिन एलोवेरा नहीं होत रहिस हे। और ए हर भी है सदा सुहागन, लेकिन अभी नहीं खिले हे ह। एमा भी बहुत सारा लगाए रहे कुछ कुछ, लेकिन सब खत्म हो गए, काबर कि एमा धूप नहीं जात रहिस हे करा। धूप वाला पौधा लगाए रहे एमा त, और खिड़की में डायरेक्ट धूप नहीं पड़त रहिस हे। और एमन म भी लगाए रहे, पूरा मैं गेंदा लगाए रहे, बहुत अच्छा अच्छा। तो गेंदा मन पूरा खत्म हो गए हे, घोंघी मन एक भी नहीं बचाए हे, पूरा पत्ता ला काट दे हे। ये देखो, ये दे ऐसी काट दिए हे। और ये बस बचे हे, अभी कब खत्म होई पता नहीं। ये सब ह आम के, ये दशहरी आम है पूरा। मैं दशहरी आम लगाए हूँ, गाँव ले जाहूँ करके। यहाँ जगह नहीं है मोर पास, बहुत छोटे से है। बहुत सारा कुछ कुछ लगा रहे हैं, लेकिन सब खत्म हो गए घोंघी के वजह से, कुछ नहीं होए। अभी गर्मी में होही। अउ आप मन ला दिखात हव मोर घर के बाहर, देखा करेला लगे हे दे, छोटे छोटे, अभी नार नहीं है बिल्कुल भी, लेकिन फल अभी चालू होए हे एमा। ये देखो, और बहुत सारा लगे हे एक साथ, सब बढ़िया। ये देखो घोंघी मन ऐसी यहाँ, ये देखो कैसे चढ़े हे, पूरा पत्ता ल काट देथे। ये सब सो पत्ती हमन के घर में रहिस हे मोर, तेला फेंक दिए हन बरसात के मौसम में, काबर सांप बहुत आथे और ये पूरा फैल के भर गे रहिस हे दीवाल में पान के पत्ता जैसे, तो हमन एला पूरा फेंक दिए हन बाहर में, उग गे हे। एला गर्मी टाइम में फिर से लगा लूँ मैं ह। देख सकत ह आज के मौसम कितना प्यारा हे दे। आज पूरा शीत बरसे हे, पूरा वाइट वाइट दिखत हे दूर दूर तक, काबर बहुत जल्दी ठंडी आही अब। इधर पूरा जंगल हमन जहाँ रहथन। ये देखो दूर दूर तक पूरा वाइट वाइट। पूरा कोहरा आज। उधर देखो एकदम वाइट। बिल्डिंग ढका गे, दिखत नहीं है एकदम। अभी अउ बढ़ते जात हे, लगत हे इतना टाइम से थोड़ा कम रहिस हे, लेकिन अभी बढ़त हे। देख सकत हा आप मन, यहाँ कितना सुकून वाला जगह है, मस्त एकदम शांत, ना ट्रैफिक, ना ही कोई गाड़ी के शोर शराबा, एकदम शांत जगह है। बहुत अच्छा लगथे यहाँ घूमे में। सब झन हामी मन के घर तरफ आथे घूमे। अउ देख सकत हा यहाँ दूर दूर तक जंगल है पूरा। यहाँ पेड़ पौधा के वजह से एकरा के माहौल बहुत अच्छा लगथे। ये सब बादाम पेड़ पूरा लगे हे अभी नर्सरी, काबर ये वन विभाग के क्षेत्र म आथे इतना पूरा। ये हरे कृष्ण कुंज अंदर में, ये हा अभी दिखात हव गेट ला, मेन गेट ला। ये पता नहीं का का ये लगा दिए हे, नाम नहीं जाने। ये दे कृष्ण कुंज, ये हरे बहुत बड़े, यहाँ पूरा वृक्षारोपण हुए हे। अउ कितना सुंदर पेंटिंग होए हे, बहुत अच्छा दिखथे सब ह। अउ ताला लगे रथे, हमन जा नहीं सकन, घूमे के मौका ही नहीं मिला। यहाँ बहुत बड़े जगह है, जितना भी यहाँ पेड़ लगे हे, ओमन के नाम और मात्रा यहाँ पे लिखे हे। बहुत अच्छा अच्छा है। तो शुरू शुरू जब काम चलत रहिस त घूमत रहेन और कृष्ण के मूर्ति भी बने हे अंदर में हे, जेला आप मन ला नहीं दिखा सकव मैं। जब भी यहाँ काम चालू होही तो आप मन ला मैं दिखाहूँ जरूर, काबर कि बहुत अच्छा है अंदर ह। और ये हरे जहाँ चिड़ियाघर बनही, अभी टाइम लगही, लेकिन बहुत साल से बोलत आत हे कि बनही, बनही, अब कब बनही पता नहीं। यहाँ के भी देखा पेंटिंग कितना मस्त लगत हे। पूरा जंगल हे अंदर हा, पूरा सैगोन बाड़ी लगे हे यहाँ, सैगोन नर्सरी। और इधर जाथे खटाल। ऐसे लगत हे हमन जंगल सफारी में आ गेन घूमे। ये देखा, पूरा हरा भरा मस्त। शांत, कितना मस्त जगह यहाँ। हमेशा मतलब सुबह शाम घूमे आना चाहिए, बढ़िया। अउ आसपास के मन आथे, अउ हम भी आबेच करथन यहाँ घूमे, काबर के पास में हे, तो हमन ला बाहर जाए के जरूरते नहीं है। इतना सुकून जगह ला छोड़ के बाहर जाके का करबो गार्डन में हमन। तो देख सकत ह दे, इतना बड़े बड़े बिल्डिंग बने हे यहाँ अभी। दूर दूर तक पूरा पेड़ पौधा के मारे घर नहीं दिखत हे, मोर तो घरे नहीं दिखत हे, ढक गे। तो आप मन मोर चैनल ला सब्सक्राइब करहू, लाइक करहू अउ कमेंट में बताहू कि कैसे लगिस मोर घर के जगह के करहा, एकरा के एरिया कैसे लगिस, पूरा सुकून वाला।